यूपी हरियाणा से आए हुए सभी यादव भाइयों का दिल से धन्यवाद, जो आपने बिहार के कटिहार नरसंहार और भागलपुर में नीलम यादव हत्याकांड पे आकर परिजनों से मुलाकात कर उनके परिजनों को सांत्वना दिया। यूपी हरियाणा से यादव भाई अइले, यूपी हरियाणा से यादव भाई अइले, तेजस्वी कने गइले हो तेजस्वी नहीं गइले। सभे यादव भाई कटिहार मिले अइले, सभे यादव भाई कटिहार मिले गइले, तेजस्वी नहीं गइले हो तेजस्वी कने गइले, तेजस्वी कने गइले हो तेजस्वी नहीं गइले, तेजस्वी कहाँ गइले हो तेजस्वी नहीं गइले। अब ते चुनाव बन जाले रंगबाज, सात यादव मारल गईले कहाँ हो आज। अब ते चुनाव बन जाले रंगबाज, सात यादव मारल गईले कहाँ हो आज। पप्पू यादव गरीब के सहारा देवे गईले, पप्पू भैया गरीब के सहारा देवे गईले, तेजस्वी नहीं गईले हो तेजस्वी करने गईले, तेजस्वी कहाँ गईले हो तेजस्वी